जोहार, योगेश कुमार महतो बटले एक धाव फिर आपने मन के जोहार आहे। एखन गोटा दुनिया में कोरोना बीमारी के लेके गोटा देश दुनिया बहुत चिंतित है। आधा से अधिक आदमी मन अपन घर में घुसल हैं। वैज्ञानिक मन, डॉक्टर मन सब एकर दवाई खोजे के लिए परेशान है, मुदा एखन तक दवाई नहीं भेटात है। एकर से बाचे करे के उपाय है सोशल डिस्टेंसिंग बनाए के रखे कर, सामाजिक दूरी बनाए के रखे कर, बाजार हाट मेला जतरा सिंदरा भीड़ भाड़ वाला क्षेत्र में नहीं जाए के, और आदमी मन से कम 1 मीटर कर दूरी बनाए के रहे कर जरूरत है, तभी एकर से बाचल जा सकेला। ई कोनो बाघ कर भूखाल बाघ लखे चारों दने अपन मुँह के फाड़ले है और आदमी मन के लील ले जाते हैं। 50,000 से ऊपर आदमी मन लीलाए जाए और 9 लाख से ऊपर आदमी कर चपेट में आ जाए, इर्द गिर्द घूमे के लायक हैं। भारत में भी कर प्रभाव है, भारत कर लगभग क्षेत्र में प्रभाव है, पूरा देश लॉकडाउन है, सब कोई घर में है। और ई बीच में बहुत सारा कवि कलाकार मन कोरोना बीमारी से संबंधित बहुत सारा गीत मन, कविता मन, लेख मन लिखे के लायक हैं। तो हम भी सोचली कि तनिक एगो गीत बनाल जाए, तो नागपुरी में एक गीत बनाए ही कोरोना बीमारी से संबंधित। हाँ, सुना थी आपने मन के, हमके लागल बेस लागी, तो अगर बेस लागी तो कमेंट करके बता। हाँ, हिया है गेलक बीसम बीसा, चारो दने मचल किसा, चारो दने मचल किसा, जने देखो तने मचल किसा, कोरोना बीमारी जान लेता, जने देखो तने मचल किसा, कोरोना बीमारी जान लेता। आहे गेलक बीसम बीसा, कोरोना बीमारी घिसल, कोरोना बीमारी घिसल, जने देखो तने मचल किसा, कोरोना बीमारी जान लेता, जने देखो तने मचल किसा, कोरोना बीमारी जान लेता। दवाई नी बिरोह बनल, कोनो नीलाहज मिलल, कोनो नीलाहज मिलल, रहो दूरे दूरे सब जना, बचू और सबके बचाओ, रहो दूरे दूरे सब जना, बचू और सबके बचाओ। ही घरी घरी हाथ धो, साफ सफाई राखू, साफ सफाई राखू, तबे होवी ई कर निदान, देऊ तनी अपने के ध्यान, तबे होवी ई कर निदान, देऊ तनी अपने के ध्यान। आहे गेलक बीसम बीसा, चारो दने मचल किसा, चारो दने मचल किसा, जने देखो तने मचल किसा, कोरोना बीमारी जान लिसा, जने देखो मचल है किसा, कोरोना बीमारी जान लिसा। तो भाई और बहन मन, कोरोना बीमारी से बाचे के लागिन अपने मन ध्यान रखो, घरी घरी हाथ धो, साबुन से कम 20 सेकेंड तक हाथ धोए के चाही और 1 घंटा में हाथ धोए के चाही। कहूँ बाहर से आल बाद भी, खाए से पहले भी हाथ जरूर धोए के चाही। और रोज़ नहाओ, स्वस्थ रहो, मस्त रहो। और यह कह के योगेश कुमार महतो अपने मन से विदा लेवत है। जोहार।